बताल हो गे सस्ता। डबल झोला लाव, डबल झोला लाव, डबल झोला। ये बड़ी अच्छी बात कही आप। अरे घर में हवस का जी, टमाटर ले रहितेंव मैं। अरे मैं पार्टी में आए हंव गा, शाम के आहूं। अरे कहाँ पार्टी में गे हस गा? अरे फोकट के पाए ते मरत ले खाए वाला ताय गा। ए सब्जी रे सब्जी, ताजा वाला सब्जी। टमाटर देसी वाला हे, देसी वाला। आओ, सब्जी रे सब्जी। रुक तो गा। का का लुहू नोनी, जल्दी बताओ, मोला अंते गांव जाए बर हे। पहले ये बता, उधारी देबे कि नहीं? बोहनी होय नहीं हो, तुमन उधारी मांगथव। एक तो पहली के उधारी दे हंव, ते मन देवत नहीं हे। आज देबो, काल देबो कहिके रोज के मोला घुमावत हे। नहीं देना हे, झन दे, बारह ठक मत गोठिया। सही में ताय गा, दूसर के रिस ला दूसर ऊपर उतारथस। जानत हंव रे एकर आदत ला, भाटापारा म जाही ते दिही सब झन ला। महूं जानत हंव रे, एकर पैसा ल कतको झन खाए। ले, ले लव भाई, काय काय लुहू ते, नान नान हो, फेर बिकट के गोठियाथव। वाह, गोठियाबो नहीं गा। वैसे भी तोर सब्जी हा बाजार के बचत माल हरे। वैसे भी तोर सब्जी सड़हा सड़हा दिखत हवय। ओ, तुमन मोर बारे में नहीं जानो, मैं दूसर कस कोचिया कोचराहा नो हंव। मैं ताजा सब्जी लाथंव, भले दू पैसा उपराहा देथंव, देथंव, माल तगड़ा लाथंव। मोला तुमन ह मामूली सब्जी बेचइया मत समझहू। छत्तीसगढ़ के कोना कोना म जाके देख, बी आर साहू कोन हे कहिबे त 1 साल के लइका तको बता दिही। अतका फेमस रहितेस त गा दू पैसा के भाजी पाला ल नहीं बेचतेस। ये तो लेटेस्ट न्यूज़ है, ये तो लेटेस्ट न्यूज़ है। ले, ये फंस गया। ले चलो लेवर भाई, एक झन फटाका हरव तो एक झन फुलझड़ी हरव। ले जल्दी लेवा, मोला जल्दी जाना हे। ले ते टमाटर ला छांट, मैं मुरई छांटत। अभी मजा आएगा ना भिड़ू। अहो, तुमन तो जतका के लेवत नहीं हो, ततका झन तो आदमी आ गे। लइका मन बिना मतलब के वो मिर्चा विर्चा मन ला टमरत हे, जबरन खराब करत हे। संग म लइका मन आगे त काय होगे गा, चोरी थोड़े करत हे। अरे, चोरी करथे तेला नहीं बोलय, सोझ बाय लेबे तेला बोलथे। सही म ताय रे, बाजार म कई झन चोरी करत हे, गम नहीं पाए। चल ले, 1 किलो दे दे जल्दी। यहू ल दे गा 1 किलो। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। का कहानी कहंव गा भैया कलयुग के इंसान के, का कहानी कहंव गा भैया। ये ले पकड़। ओ दू ठक ला डालस नहीं गा, एकदम कोचिया, कोचरू हे। ओ महंगा हे, कहाँ दे डरहूँ। या, तुमन ह काला जबरदस्ती धरथव। आगू में धरत गा, का चोरी करत हे? चोरी वाला बात नहीं हो, लेकिन नहीं धरना चाहिए ना। हम वाला मंडी में करारी देथे वो, कतका मुश्किल से लाथन तेला, पेट्रोल वेट्रोल भाड़ा दुनिया भर बढ़ गे, तेला जानत हो तुमन। ओकरे सेती कहिथंव गा, ते चोरी करत रहिसे, तेला नहीं कहास कहिके। ले अउ का लुहू, जल्दी बताओ भाई। अब आए ना लाइन पे। 5 के अदरक दे दे। 5 के अदरक नहीं आए नोनी, महंगा हे अदरक ह। ये 10 रुपया के पकड़, 50 रुपया होगे, ठीक हे। धनिया मिर्चा ल पुरोवस नहीं गा, ओतका कर ले हन। कहाँ ल पुरो डरंव वो? लिख देबे डोकरा। चलो रे। गजब बेइज्जती है। सब्जी, ताजा ताजा सब्जी, देसी वाले टमाटर। देसी टमाटर, लाल हे, गोल हे। काने के बाली मा, होठ के लाली मा, मन मोर अरझ गे ना। बइठ भांचा, तोरे कर जाहूं कहत रहेंव। मोर कर काबर जाहूं कहत रहेस, होते हैं। 500 होतिस त देते कहत रहेंव भांचा। पैसा त मोरे कर नइ हे मामी, कालिच्चे 20,000 के मोबाइल ला देंव, महूं वीडियो वीडियो बनाहूं कॉमेडी वाला कहिके। कतेकन मोबाइल लाने तेम 20,000 रुपया होगे भांचा। अब वो 20,000 रुपया के एके ठन मोबाइल हे। हमर जमाना में 4 एकड़ खेत आ जावत रहिस भांचा, ओतका रुपया में। तोला नी लेना रहिस भांचा, ओतका महंगी के ला। अहो, ते नी जानस मोला। देख एती, ये दे, ये राइटर कार्ड हरे, बम्बई में बनवा हंव एला। मैं हर राइटर हरंव, गीत लिखथंव, पिक्चर के स्टोरी लिखथंव। सब तो पेन में लिखथे भांचा, ते कइसे एमे लिखथस? अहो, ते बात ल काबर नहीं समझस कहिथंव? ये कार्ड हरे वो, कार्ड, लिखे के नो हरे। एमा जादा चाउर मिलथे तेमा भांचा? अहो, ये चाउर मिले वाला राशन कार्ड नो हरे, ये राइटर कार्ड हे, स्टोरी लिखे वाला हे। आज मोला कोनो नहीं जानत हे, जादा पढ़े लिखे नहीं हंव तेकर सेती मामूली सब्जी बेचइया समझत हे। एक समय अइसे आही कि बम्बई के मन ह मोर तीर आही। बम्बई के मन तोर करा सब्जी च ले ल आही भांचा। वइसना में तो मन ला महंगा पड़ जाही भांचा, किराया भाड़ा ह। ओ मन किराया भाड़ा नहीं डर्राय, भारी पैसा कमाथे बम्बई के मन ह। उहाँ के सब्जी में जल्दी बीमार पड़ जाथे ओ मन ह। एकर सेती हमर छत्तीसगढ़ के सब्जी ला ले बर मोर तीर आही। कइसे कइसे उल्टा पुल्टा गोठ गोठियाथे यार ये मामी ह। ओतेक झुर के लेवा ल आही त ते भारी मंडल हो जाबे भांचा। काबर मंडल नहीं होहूं? ते 4 महीना तो रुक मामी, पानी म आगी नहीं लगा दूहूं त कहिबे। हमर घर तो छेना लकड़ी नहीं भांचा, ले देख भात रांधथन। जाड़ लागय त कहीं लागय, हमन ठंडा पानी में नहाथन। वाह, का सोच हे वो तोर मामी। का करबे भांचा, पढ़े लिखे त नहीं अन, अलवा जलवा मन में आथे तेल बोल देथन। तोरो बात सही हे वो मामी। ले ठीक हे, मोरो धंधा के टाइम होवत हे। जावत हंव। हैं? 260 रुपया, 260 रुपया, 260, 260, 260, मोतीराम बेलर। अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज? अरे यार, मैं सब्जी मंडी आए हंव भाई, बाद में फोन लगाबे यार। हाँ। पैसा नहीं दे रहे? और पैसा देना भैया। मोबाइल ले दिया हमसे, तो इसलिए अगले महीने दूंगा। कितने का मोबाइल लिया? 20,000 का। 20,000? दिखा मेरे को मोबाइल। पैसा लेके आवे तो मोबाइल लेके जा। मेरे तो एल लग गए, मेरे तो। कैसे कैसे भगवान ने आदमी बनाया है। 20,000 का मोबाइल लेने के लिए पैसा है, हमारा पैसा देने के लिए टाइम नहीं है, पैसा नहीं है। अब भैया, का होना जी? आलू कैसे लगाए भैया? हाँ, 820 रुपये बोरा भैया। 20 कम कर लेन सेठ, तीन बोरा लेना है मोला। चिल्लर दुकान समझ रखा है? हैं? निकल यहाँ से। का कहानी कहंव ग भैया कलयुग के इंसान के, का कहानी कहंव ग भैया कलयुग के इंसान के। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? रुक तो जाए सब्जी वाले। का देना है भैया? टमाटर कैसे किलो है जी? टमाटर 15 रुपये किलो देवत हंव। 10 में देबे त बता, 2 किलो लूहूँ। कहाँ 10 में पोसाही गा, वो खरीदी नहीं पड़े। ले ना, लगा ना, 2 किलो के सवाल है जी। नहीं पड़े भैया, नहीं पड़े यार। ले ना, ले ना। नहीं पड़े गा, नहीं पड़े। 2 किलो दे ना जी, कैसे नहीं पड़ही? 2-2 किलो लेवत हंव। मोला नहीं पोसाय रे भैया, जेकर कर लेना है ते जाके ले सकथस, मैं जावत हंव। कहाँ जात हस? जब 2 किलो दे कहा, मोर पारा म आके मुही ला जाय कबे। अरे यार, तो मोर पोसाही तब ते दूँ, ऐसे बात करथस नहीं ते। तो बेचना है कि नहीं बेचना है? अब बेचना है तब बेचे आए हंव जी। तो दे कहा था तो 2 किलो लूहूँ। काबर दूँ यार मैं? तोर असन असन कतको बेचइया जी, हमू देखे हन। आ गए भैया, का झगड़ा होता तुम्हारे? का होगे, का होगे, का होगे, का होगे? अरे कहीं नहीं होय यार, मैं जावत हंव, मोला नहीं पोसावत हे, त मोला जबरन के मार दिस। जबरन नहीं मारे हंव गा, हमरे पारा म आके हम भी ला जाके कहा। ये धंधा वाला, तोला ऐसे नहीं बोलना चाहिए। हव गा, हव गा, तोर गलती हे। सोच समझ के बोले कर गा, तहूँ हा। ते चुपचाप निकल, नहीं त पर पुरा जाही। का कहानी कहंव ग भैया कलयुग के इंसान के, का कहानी कहंव। इसने बोला काय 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 काय, उसने बोला काय काय काय। नींद नहीं आती है रातों में। तुम्हें शर्म है कुछ? हो गया आय बाय, आय बाय, आय बाय, आय बाय, आय बाय। क्या दर्द है तेरी आवाज में छोरे। का बात हे, मोला बता। अरे, गरीब आदमी का समस्या होथे, का परेशानी होथे, कइसे जिंदगी करथे, तेन ला ते नइ समझ सकस रे। अभी ते नानचन हस रे बेटा। बैठ वहाँ जा। अरे, मैं नइ बइठंव गा, सब्जी के पइसा बर आय हंव गा। पुराना हिसाब किताब तो बराबर हवे गा। हाँ। अब ये तो अभी ले तोने भर तो आवत हवे। हाँ, इही महीना के बाचे हे गा, 700 रुपया असन हवय। लेकिन अभी तो नी दे सकंव मैं ह, पइसा कहत होबे ते, काबर स्थिति खराब चलत हे। मोला तो पइसा के जरूरी हे गा, महूँ अभी नवा मोबाइल ले हंव 20,000 के, सेठ के पइसा देना हे मोला। अभी तो नी दे सकंव भाई। कहना क्या चाहते हो? सीजन में चोरिया खेलत रहे हों गा, त चोरिया ल मछरी फंदरी त मछरी लेगी त लेगी, सारा मन चोरिया ल घलोक धर के भाग गे। खाली पौवा मन ल घर के खर्चा चलही कि बिनथंव भाटा में ह। तब एक दिन पुलिस वाला ओती लइस, खाली पौवा ल बड़ अकन देखिस, त देखिस तहने तुम दारू बेचते हो साले हरामखोर कहिके मुँह ल धर लिस। अइसन तो स्थिति हे हमर छत्तीसगढ़। अइसे स्थिति आगे हे, एक पौवा पीने वाला ह आधा पाव पी के मन ल मढ़ावत हे। अइसे कर भांचा, एक महीना भर रुक जा, 2 महीना में दे देहूं तहने। इनके हाथ में सोने का लोटा दिया ना, फिर भी इन्होंने सिर्फ भीख ही मांगना है। मारने वाला है भगवान, बचाने। सब्जी के पइसा बर आय रहेंव भौजी। के पइसा आवत हे बाबू तोर? 300 त आवत भौजी। दुनिया भर के 1000, 2000 देथस, 300 के तोर बर पइसा मांगे ला आथस गा तहूँ ह। काय करबे भौजी, मजबूरी आ गे हे, मोबाइल ले दे हंव 20,000 के। का होगे दादी? देख ना बेटी, ये हा कोचिया 300 बर मांगे ला हे यार। सही में गा, तहूँ ह 300 गतर बर घर में आ गे हस। मजबूरी के सेती आ हंव नोनी, किसे करबे? हमर ममा गाँव में सस्ता सस्ता में बेचथे, अउ एती कोचिया मन सुनता बंधा बंधा के जादा में बेचथे। हव गा, सही बात हे, हमरे गाँव भर में हे, अब्बड़ महंगा हे। क्या बोला? इहाँ मियाँ बीबी मन सुनता नी होवत हे, भाई भाई मन सुनता नी होवत भौजी, त हमन कोचिया मन सुनता हो जाबो। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। दुनियादारी के बात ला छोड़, हमन ह काली आबे तहन दे देबो पइसा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। भांचा, सब्जी बेच के आ गेच? आ गेंव ओ मामी। कइसे रोए असन गोठियाथस भांचा? काला बतावंव मामी, मंडी में मैं 20 रुपया कम कर दे, तीन बोरा लुहूं केहेंव, त मुही ल मार दिस भगबे कहिके। अउ गांव में मोला तीन बार ले पूछिस हे, कम कर, कम कर। मैं कहि देंव, जा रे भइया, नइ पोसाय, दूसर कर ले केहेंव, तभो मुहीच ला मार दिस वो। अइसन तो आय वो मामी, कलयुग के कहानी हे। साला, ये दुख काहे खत्म नहीं होता बे? तेकर ले काम ला छोड़ देते भांचा। त का काम करहूं वो, बता न तेही ह। ओकर ले झिल्ली बिनते भांचा। किसी से लेना न देना, सबके सुभीता। ले न गा, मैं आने वाला अपन आप ला बहुत बड़े स्टार समझत हंव। मामी मोला झिल्ली बिनवाहूं कहिके सोचत हे। ते नी पियच का भांचा, कइसे उलंथस? मामी, मोला उंडौल उंडौल खेले के शौक लागत रहिस हो, तेकर सेती उंडे हंव। लइका मन खेलथे त खेलथे भांचा, तहूं खेलहूं कथस। कइसे खावस पियस नहीं का वो, नीचर दिखथस एकदम। आजकल के साग सब्जी में कहाँ खाना खवाथे भांचा? पहिली त नून अउ मिर्चा ल पसिया म गुड़न अउ बासी म चुहावन अउ पेट भर खावन भांचा। वो सही बात हरे मामी, तभे पहिली के मन ह 100 साल ले जिए, अउ अब के मन ह 50-60 साल में जय सिया राम हो जावत हे। जय सिया राम काला कथे भांचा? हे प्रभु। ले निकलत हंव मामी, ब्रेक के बाद बताहूं। हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? मेरे को जाना पड़ेगा। या कहाँ जबे यार, तोला सब्जी मंडी के सेठ ह बला हे। मोला काबर बुला हे जी? मोबाइल ला मजाक से रखे रहिस हे, मोबाइल बर बला हे, अउ पइसा ल भी जब तोर मर्जी होही तब दिही किहिस। अरे यार, सेठ ला त मैं गलत समझत रहेंव, वो तो इंसान के रूप में भगवान हरे। चल, तो मैं तो कल सुबह जाबे। पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाए।